लूका बाब नंबर 23। पिलातुस के सामने। फिर पूरी मजलिस उठी और उसे पिलातुस के पास ले आई। वहां वो उस पर इल्जाम लगाकर कहने लगे, हमने मालूम किया है कि ये आदमी हमारी कौम को गुमराह कर रहा है। ये शहनशाह को महसूल देने से मना करता और दावा करता है कि मैं मसीह और बादशाह हूँ। पिलातुस ने उससे पूछा, अच्छा तुम यहूदियों के बादशाह हो? ईसा ने जवाब दिया, जी आप खुद कहते हैं। फिर पिलातुस ने रहनुमा इमामों और हुजूम से कहा, मुझे इस आदमी पर इल्जाम लगाने की कोई वजह नजर नहीं आती, लेकिन वो अड़े रहे। उन्होंने कहा, वो पूरे यहूदिया में तालीम देते हुए कौम को उकसाता है। वो गुलेल से शुरू करके यहाँ तक आ पहुंचा है। हेरोदेस के सामने। ये सुनकर पिलातुस ने पूछा, क्या ये शख्स गुलेल का है? जब उसे मालूम हुआ कि ईसा गुलेल यानी उस इलाके से है जिस पर हेरोदेस इंतिपास की हुकूमत है, तो उसने उसे हेरोदेस के पास भेज दिया, क्योंकि वो भी उस वक्त यरूशलेम में था। हेरोदेस ईसा को देखकर बहुत खुश हुआ, क्योंकि उसने उसके बारे में बहुत कुछ सुना था और इसलिए काफी देर से उससे मिलना चाहता था। अब उसकी बड़ी ख्वाहिश थी कि ईसा को कोई मुआजिज़ा करते हुए देख सके। उसने उससे बहुत सारे सवाल किए, लेकिन ईसा ने एक का भी जवाब न दिया। रहनुमा इमाम और शरीयत के उलमा साथ खड़े बड़े जोश से उस पर इल्जाम लगाते रहे। फिर हेरोदेस और उसके फौजियों ने उसकी तहकीर करते हुए उसका मजाक उड़ाया और उसे चमकदार लिबास पहनाकर पिलातुस के पास वापस भेज दिया। उसी दिन हेरोदेस और पिलातुस दोस्त बन गए, क्योंकि इससे पहले उनकी दुश्मनी चल रही थी। सजाए मौत का फैसला। फिर पिलातुस ने रहनुमा इमामों, सरदारों और अवाम को जमा करके उनसे कहा, तुमने इस शख्स को मेरे पास लाकर इस पर इल्जाम लगाया है कि ये कौम को उकसा रहा है। मैंने तुम्हारी मौजूदगी में इसका जायजा लेकर ऐसा कुछ नहीं पाया जो तुम्हारे इल्जामात की तस्दीक करे। हेरोदेस भी कुछ नहीं मालूम कर सका, इसलिए उसने इसे हमारे पास वापस भेज दिया है। इस आदमी से कोई भी ऐसा कसूर नहीं हुआ कि ये सजाई मौत के लायक है, इसलिए मैं इसे कोड़ों की सजा देकर रिहा कर देता हूँ। असल में ये उसका फर्ज था कि वो ईद के मौके पर उनकी खातिर एक कैदी को रिहा कर दे, लेकिन सब मिलकर शोर मचा कर कहने लगे, इसे ले जाइए, इसे नहीं बल्कि बराबा को रिहा करके हमें दें। बराबा को इसलिए जेल में डाला गया था कि वो कातिल था और उसने शहर में हुकूमत के खिलाफ बगावत की थी। पिलातुस ईसा को रिहा करना चाहता था, इसलिए वो दोबारा उनसे मुखातिब हुआ, लेकिन वो चिल्लाते रहे, इसे मसलूब करें, इसे मसलूब करें। फिर पिलातुस ने तीसरी दफा उनसे कहा, क्यों, इसने क्या जुर्म किया है? मुझे इसे सजाए मौत देने की कोई वजह नजर नहीं आती, इसलिए मैं इसे कोड़े लगवा कर रिहा कर देता हूँ। लेकिन वो बड़ा शोर मचाकर उसे मसलूब करने का तकाजा करते रहे और आखिरकार उनकी आवाजें गालिब आ गईं। फिर पिलातुस ने फैसला किया कि उनका मुतालबा पूरा किया जाए। उसने उस आदमी को रिहा कर दिया जो अपनी बागियाना हरकतों और कत्ल की वजह से जेल में डाल दिया गया था, जबकि ईसा को उसने उनकी मर्जी के मुताबिक उनके हवाले कर दिया। ईसा को मसलूब किया जाता है। जब फौजी ईसा को लेकर जा रहे थे तो उन्होंने एक आदमी को पकड़ लिया जो लीबिया के शहर करीन का रहने वाला था। उसका नाम शमऊन था। उस वक्त वो देहात से शहर में दाखिल हो रहा था। उन्होंने स्लेब को उसके कंधों पर रखकर उसे ईसा के पीछे चलने का हुक्म दिया। एक बड़ा हुजूम उसके पीछे हो लिया, जिसमें कुछ ऐसी औरतें भी शामिल थी जो सीना पीट पीट कर उसका मातम कर रही थीं। ईसा ने मुड़कर उनसे कहा, यरूशलेम के बेटियों, मेरे वास्ते न रो, बल्कि अपने और अपने बच्चों के वास्ते रो, क्योंकि ऐसे दिन आएंगे जब लोग कहेंगे, मुबारक है वो जो बांझ हैं, जिन्होंने न तो बच्चों को जन्म दिया न दूध पिलाया। फिर लोग पहाड़ों से कहने लगेंगे, हम पर गिर पड़ो, और पहाड़ियों से कि हमें छिपा लो, क्योंकि अगर हरी लकड़ी से ऐसा सलूक किया जाता है तो फिर सूखी लकड़ी का क्या बनेगा। दो और मर्दों को भी फांसी देने के लिए बाहर ले जाया जा रहा था। दोनों मुजरिम थे। चलते चलते वो उस जगह पहुंचे जिसका नाम खोपड़ी था।
وہاں انہوں نے عیسیٰ کو دونوں مجرموں سمیت مصلوب کیا، ایک مجرم کو اس کے دائیں ہاتھ اور دوسرے کو اس کے بائیں ہاتھ لٹکا دیا گیا۔ عیسیٰ نے کہا، اے باپ، انہیں معاف کر، کیونکہ یہ جانتے نہیں کہ کیا کر رہے ہیں۔ انہوں نے کرہ ڈال کر اس کے کپڑے آپس میں بانٹ لیے۔ ہجوم وہاں کھڑا تماشا دیکھتا رہا، جبکہ قوم کے سرداروں نے اس کا مذاق بھی اڑایا۔ انہوں نے کہا، اس نے اوروں کو بچایا ہے، اگر یہ خدا کا چنا ہوا اور مسیح ہے تو اپنے آپ کو بچائے۔ فوجیوں نے بھی اسے لعن طعن کی۔ اس کے پاس آ کر انہوں نے اسے مائی کا سرکہ پیش کیا اور کہا، اگر تو یہودیوں کا بادشاہ ہے تو اپنے آپ کو بچا لے۔ اس کے سر کے اوپر ایک تختی لگائی گئی تھی جس پر لکھا تھا، یہ یہودیوں کا بادشاہ ہے۔ جو مجرم اس کے ساتھ مصلوب ہوئے تھے ان میں سے ایک نے کفر بکتے ہوئے کہا، کیا تو مسیح نہیں ہے تو پھر اپنے آپ کو اور ہمیں بھی بچا لے۔ لیکن دوسرے نے یہ سن کر اسے ڈانٹا، کیا تو خدا سے بھی نہیں ڈرتا؟ جو سزا اسے دی گئی ہے وہ تجھے بھی ملی ہے۔ ہماری سزا تو واجبی ہے کیونکہ ہمیں اپنے کاموں کا بدلہ مل رہا ہے، لیکن اس نے کوئی برا کام نہیں کیا۔ پھر اس نے عیسیٰ سے کہا، جب آپ اپنی بادشاہی میں آئیں تو مجھے یاد کریں۔ عیسیٰ نے اس سے کہا، میں تجھے سچ بتاتا ہوں کہ تو آج ہی میرے ساتھ فردوس میں ہوگا۔ عیسیٰ کی موت۔ 12 بجے سے دوپہر 3 بجے تک پورا ملک اندھیرے میں ڈوب گیا۔ سورج تاریک ہو گیا اور بیت المقدس کے مقدس ترین کمرے کے سامنے لٹکا ہوا پردہ 2 حصوں میں پھٹ گیا۔ عیسیٰ اونچی آواز سے پکار اٹھا، اے باپ، میں اپنی روح تیرے ہاتھوں میں سونپتا ہوں۔ یہ کہہ کر اس نے دم چھوڑ دیا۔ یہ دیکھ کر وہاں کھڑے فوجی افسر نے خدا کی تمجید کر کے کہا، یہ آدمی واقعی راستہ باز تھا۔ اور ہجوم کے تمام لوگ جو یہ تماشا دیکھنے کے لیے جمع ہوئے تھے، یہ سب کچھ دیکھ کر چھاتی پیٹنے لگے اور شہر میں واپس چلے گئے۔ لیکن عیسیٰ کے جاننے والے کچھ فاصلے پر کھڑے دیکھتے رہے۔ ان میں وہ خواتین بھی شامل تھیں جو گلیل میں اس کے پیچھے چل کر یہاں تک اس کے ساتھ آئی تھیں۔ عیسیٰ کو دفن کیا جاتا ہے۔ وہاں ایک نیک اور راست باز آدمی بنام یوسف تھا۔ وہ یہودی عدالت عالیہ کا رکن تھا، لیکن دوسروں کے فیصلے اور حرکتوں پر رضامند نہیں ہوا تھا۔ یہ آدمی یہودیہ کے شہر ارمیتیا کا رہنے والا تھا اور اس انتظار میں تھا کہ خدا کی بادشاہی آئے۔ اب اس نے پیلاطس کے پاس جا کر اس سے عیسیٰ کی لاش لے جانے کی اجازت مانگی۔ پھر لاش کو اتار کر اس نے اسے کتان کے کفن میں لپیٹ کر چٹان میں تراشی ہوئی ایک قبر میں رکھ دیا، جس میں اب تک کسی کو دفنایا نہیں گیا تھا۔ یہ تیاری کا دن یعنی جمعہ تھا، لیکن سبت کا دن شروع ہونے کو تھا۔ جو عورتیں عیسیٰ کے ساتھ گلیل سے آئی تھیں وہ یوسف کے پیچھے ہو لیں۔ انہوں نے قبر کو دیکھا اور یہ بھی کہ عیسیٰ کی لاش کس طرح اس میں رکھی گئی ہے۔ پھر وہ شہر میں واپس چلی گئیں اور اس کی لاش کے لیے خوشبودار مسالے تیار کرنے لگیں۔ لیکن بیچ میں سبت کا دن شروع ہوا، اس لیے انہوں نے شریعت کے مطابق آرام کیا۔